जय राम गा दुखित भैया। जय राम भैया, जय राम गा। जय राम। जय राम। हमर यूट्यूब में छत्तीसगढ़ मनोरंजन में आपका स्वागत है भाई। त काहीं पर कविता उविता बनाए हस गा? हाँ, जिला के बारे में बना रहे हों गा। बनाए हस भाई, तोर गाँव में आहन त सुना डरे भाई। हाँ। भारत माता के जय बोलाबो, तिरंगा झंडा फहराबो, हमन माई पीला होगे रे, तैं पिलोहर कवर्धा जिला होगे रे, तैं पिलोहर कवर्धा जिला होगे रे। पहिली जिला नांदगांव रिहिसे, उहों ल अब छोड़िन, बोला लोहारा कवर्धा ये तीनों जगह ल जोड़िन। पहिली जिला नांदगांव रिहिसे, उहों ल अब छोड़िन, बोला लोहारा कवर्धा ये तीनों जगह ल जोड़िन। गढ़ खमरिया कहूँ के नहीं होइस गुनेल होगे रे, तैं पिलोहर कवर्धा जिला होगे रे, तैं पिलोहर कवर्धा जिला होगे रे। पांड़ातरई पंडरिया ह कवर्धा जिला में आगे, लकठा में हमर जिला बनगे, मोला बड़ा निक लागे। पांड़ातरई पंडरिया ह कवर्धा जिला में आगे, लकठा में हमर जिला बनगे, मोला बड़ा निक लागे। वाह, वाह, वाह। बेमेतरा ला सोचे रिहिन, फेर दुरिहा होगे रे, तैं पिलोहर कवर्धा जिला होगे रे, तैं पिलोहर कवर्धा जिला होगे रे, तैं पिलोहर कवर्धा जिला होगे रे। सही बात है दुखित भैया। और ये कविता बनाने वाला ग्राम बांधा टोला, सहसपुर लोहारा। सहसपुर लोहारा, दुखित दास मानिकपुरी। अउ ये सही बात है भैया कि ये बनाए कविता के हिसाब से बना गए हे, तो गांव वाले मन चार झन बताओ रे भाई। हाँ, नहीं, सही बात है, सही बात है, सही बात है, बहुत सही बात है। बहुत सही बात है, जोरदार। वही बात है, अच्छा बना है। हाँ। हमर भविष्य के लिए दुरिहा दुरिहा में हमन जात रहेन, हाँ, हाँ। त ज्यादा पैसा कौड़ी लगत रहिस, मोटरसाइकिल में आत रहिस, जात रहेन, त वही ह अब तीर में होगे, हमर भविष्य के देखते हुए हाँ, हाँ। बढ़िया होगे। बहुत। भारत माता की जय। भारत माता की जय।